नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आ हूँ आज खेत परहा लगाए बर और हमर ठेकेदारिन ये हरे संगवारी हो, देख सकत हो सामने में बैठे हे। ठेकेदार तो रहिसे, वो ह घर गे हे खाना खाए ला और दोपहर के 1 बजे हे संगवारी हो अभी। तो हमन खाना खाए बर बैठे हन और ये हमर गांव के सियान दाई हरे और हमर अभी फिलहाल तो खेत आ हन त ठेकेदारिन भी हरे। तो एकर से कुछ दो बात करथन संगवारी हो, गोठ बात के साथ एकर साथ बताथन संगवारी हो कि का का किस टाइप से बताथे। तो तोर का नाम हे तो? हाँ, नाम मिलंती नाम हे गा। मिलंती। त कहाँ से हस तें वो? तोर बबा कहाँ ला हे तोला? तोला तो रायपुर ले ला हे बोलत रहिस तो। रायपुरहिन, रायपुरहिन काबर कथे? रायपुर हमर मइके। रायपुरहिन, रायपुरहिन काबर कथे हो? लोधी पारा के हम। बने के तो लोधी पारा हमर पारा हे। हाँ, हाँ। त तोला रायपुर, सुन ना, तोला रायपुरहिन, रायपुरहिन काबर कथे? रायपुर ले आन तेकर सेती कथे गा। ऐसे का? त तोर शादी होइसे त कब के, के साल में होगे रहिस होही? हमर 12-13 साल में आ गे ससुराल। तो वो समय बहुत छोटे छोटे रहे हो वो? छोटे छोटे नान नान में आगू बिहाव करे। नान नान में बिहाव। 15-16 साल तो घलोक नहीं होते, शादी मने कहाँ होते, 16 की। त तोर लोग लइका अभी? लोग लइका मन ह, लोग लइका मन ह 30 साल के हे। शादी हो गे हे? हाँ, चल। हाँ। त बबा कहाँ चल दे हे वो? त का साग लाए रहिस ते, त मोला नहीं दे हस त? अरे, अउ रमकलिया नहीं बनाए रहे? ऐसे का? त कैसे लगथे, परहा लगा ला हस त बढ़िया लगथे कि नहीं लगे? परहा लगाथन, बड़ सुंदर लगथे। हाँ। पानी बादर ह गिरत हवे। हाँ। हाँ, धान पानी ह भरे हवे, त कामे हमन ह गरीब आदमी मन कामे हमन ह। त हमर तरफ त पानी भी गिरत हे, बिकट बतास नहीं हो। पानी ह धान ह सड़त हे ना। त दू घाव तीन घाव मारा धान मन। धान मन ल मारस? काकरो मन के तो धान बोआएच नहीं हे, अभी भी बनत नहीं हे। जेकर धान नहीं बोआ हे, ते मन कैसे करही अभी? कैसे करही? हाँ? कैसे करही गा? धान नहीं बोए ते मन कैसे करही? अपन को मारे लेगी चार पाँच घाव बांध दी, मनखे मन लहू भूल लाही, अउ काय करही? ऐसे का? बइला भैंसा का करे, आगू सवारा बइला गाड़ी रहा, चाचा, वो भी। हाँ, हाँ। के जमाना है। हाँ। काला ये करी। त बबा ह तोला एक आध घाव हाथ लगाए कि नहीं लगाए? मतलब एकदम अब्बड़ वाले मया करथो, है ना? अब्बड़ मया करथो। अरे। भगवान मोर। अउ ते करथस कि नहीं करस बबा ल मया? आधा मया, आधा मया। त मतलब पूरा नहीं हो सके, पूरा नहीं हे का तोर मया हो? हाँ। त बबा एक आध कन कुछु कहीं बोलथे त घुस्साथस कि नहीं घुस्सास? हमरा पानी नहीं लगे ना। पानी लगे ना, तो ले ना, तोला तो एकदम शायरी बोलथे कथस, कथे सब। सुना ना एक आध कुछ शायरी। का शायरी का? मोला पानी बोले ना, पानी बोले शायरी। त हाँ, सुन ना, ते कतका पढ़े हस त मोला बताए नहीं हस त। नहीं पढ़े ना, मैं पढ़े। त तो शायरी बोलथे, बोलथे सब ह, त बता ना एक आध ठन कुछ शायरी सुना ना। शायरी में ये बहू मन ऐसे फेंक देथे। अरे। त काली तरस दूज हरे, त जात नहीं हस का घूमे ला? जाबो नहीं का? कहाँ के जाबे? पाड़ादा के जाबे कि सिंगारपुर के जाबे? अरे, रायपुर ले आस त रायपुर ला याद करबे भाई। अरे, त महूँ लेगबे नहीं? त कामे लेगबे? बंजारी, रायपुर के दूधे ढारी। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ। का चीज? अरे, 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 अचानक भयानक का चीज आ गई? तो संगवारी हो, ये जो चाटी है सामने में कुछ दिखाई देत होही, तो यही है ना, शरीर में चघ गे रहिस हे। तो बस इतने ही रहिस हे संगवारी हो। तो आप मन ह अगर मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब करके जरूर रखना, ताकि हमन ह नया से नया वीडियो आप मन तक ला सकन। तो फिर मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।